हाँ रे, अगलो बार लंड प्रतियोगिता में फर्स्ट डिवीजन लैले होलो। इतना कपड़ा जमा हो गया है, सब खाली खोल खोल के धरता है। आगे की हो लोगे, काहेल गोसाए रहली? दोगलवाई की हो, अपन फटल का जंघीबो नहीं खींच पा रहे। आगे रख दे न, बाद में खींच देबे। कहिया खींचबी? जब सर जीतू तब। 5 दिन से तो नलिया में फेंकल हूँ, तब जाके लइयो। लगा हो मेहता आ गेलो। की हग्गा, कैसन हाल समाचार हो? ठीक हो मेहता। जोन गे 2 कप चाय बना के ले आओ ने। तब हग्गन गेहुमा काट ले। हाँ काट ले लियो, बहुत पैक गेले होलो, बैलिया झाड़ा पड़े होलो। ले चलिए देहा के बनाई देली चटनी, दिन भर खेता में कराई के कटनी। What is the meaning of pussy? What is the meaning of fuck? गजब हगन, तोर बेटवा तो बहुते तेज हो पढ़े में, फटाफट अंग्रेजी पढ़ा हो। हाँ रे, अगलो बार लंड प्रतियोगिता में फर्स्ट डिवीजन लैले होलो। ई की होबा है हगन? अरे घबरावे वाला बात ना है एकरा में। लंड के मतलब लोकल यूनाइटेड नेशनल डेमोग्राफिक, ओकरे में फर्स्ट डिवीजन लैला है हमर बेटवा। Oh no! ओहो, एकरा में की होबा है अब वही जानो, लेकिन फर्स्ट डिवीजन करल को। Brinjal is the very good vegetable, tall brinjal is the very good vegetable. की बेटा पढ़े में मजा आबा हो? काहे नहीं अइतै, ऐसे ही नहीं हम स्टेट टॉपर हिए। ए हग्गन, बेटवा के बियाह कर भी? अरे नहीं रे, अभी पढ़ा हो, सदिया कराई देबो ने तब पढ़ाइए खराब हो जितो ओकर। ना करबै, कब तक हमें अपने हाथ से खाना बनाते रहबै? आगे अभी पढ़ेल दही ने। बोल मेहता, कितना तिलक देते? कितना देता? अभी तो लड़का कुछ करबो नहीं कर रहा, 2 लाख तक देता। ए 2 लाख में हमें अपन बेटवा के बियाह करबै? जिला टॉपर है हमारे बेटवा, लुटना के बेटा नशेड़ी है, फिर भी 10 लाख लेलकै। अरे भौजी, लड़की बहुत अच्छा है। हमरे वो सब नहीं जानी, हमरा 10 लाख तिलक, 4 गो सोना के चैन, 5 गो सोना के अंगूठी और लड़कवा के गाड़ियों चाहिए। तो ही समझाही ने हगन, लड़की बहुत अच्छा हो, सदिया कर ले। की की समझेते हमरा, मारबे फट से, हक देते कट से। भौजी तोरा लड़की चाही गोर दबावे वाला कि गर्दन दबावे वाला? केकर बप्पा के दम है जे हमरा गर्दन दबाई देते? तिलकबा ढेर लबा तो वही होता। देखा ने सुगनी भौजी के पुतहुआ खाइयो नहीं दा है। हमरा सुगनी समझनी की हमर नाम भले भोली हो, लेकिन हम तनियो सन भोली नहीं हो, भलबे भोग के मार देबो। देखा भौजी, बेटवा भाग के बियाह कर लेता ने तो जे मिलत रह ने उहो नहीं मिलता। हमर बेटवा तो बाद में भागते, पहले तू भाग दो, नहीं तो मार के तावा तो लावा फोड़ देबो।